जे भी ए सभा में जुटल बानी, चाचा भैया दादा लोग, माता बहन लोग, दादी लोग, सबका के मानस मंडली की ओर से, सुजीत सनेही के मंडली की ओर से बार बार लगातार हार्दिक अभिनंदन प्रणाम नमस्कार। तो जैसे घर बनावे से पहले नेव के जतल जरूरी होला, वैसे ही गीत संगीत स्टार्ट करे से पहले इहो में नेव दियाला। नेव के मतलब का 2-4-5 मिनट में लहरा बाज जाई आ ओकरे बाद हमनी के सुमिरन वंदना गाई जा। साथे साथे हम हार्दिक अभिनंदन प्रणाम करब के हो हमरा फुलटून खोपी यूट्यूब चैनल बड़का भैया मिथिलेश भैया भी आइल बानी। पूरा मंडली की ओर से हार्दिक अभिनंदन प्रणाम नमस्कार आशीर्वाद के कामना बा। तह लहरा के विशेषता रही जैसे विदेशिया नाच में रउआ लोग नगारा के बोल सुनत तानी, वही तरह हमरा मात्र 10 साल के लड़का 10 साल 6 महीना ना हो 6 महीना पूर गए आज मात्र 10 साल के लड़का हो आ सेम टू सेम नगारा के बोल में रउआ लोग के लहरा सुनाई और आनंद भेटाओ। तो लास्ट में जब लहरा बंद हो जाई तो चाहब ये कि तनी जोरदार ताली बजा के लड़का के तनी मनोबल बढ़ा देवे के। एकर नाम बा वकील राजा। हमरा बेंजो से साथ दी हैं सनोज लाल यादव जी, हमरा नाल पर बैठल बानी बड़का भैया रुदल भैया, अजीत बबुआ, वकील राजा डबल वकील, तब हमरा भाई साहब साथे साथे मोहन जी, हमरा टीम के मोहन जी संजीव सिंह उर्फ मोहन जी त घेरा लहरा के अब तनी नगारा बजल तनी टोन पर बउआ के उठाई मरक करक करक जील तो बोलता हो वाह लागो
सावरिया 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 प्रेम से बोल दी राजा रामचंद्र भगवान की एक बार प्रेम माँ से बोली दो ये चाचा लोग मुरली मनोहर घनश्याम की ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालनी दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते अपना हिंदू समाज में कोनो भी पूजा पाठ होला जग जाप होला या फिर सुख श्राद्ध होला तो सबसे पहले गणेश जी के नाम लिखल जाता है। ऊ काहे कि गणेश जी के नाम लिहला से मंगल के प्राप्ति होला विघ्न नाश होला मंगल बारिश करे खातिर विघ्न दूर भगावे खातिर बाबा गणेश जी के दरबार में भक्त जाके कहता कैसे जय गणेश मंगल करना विघ्न हरण गणराज एक दंत करी बर बदना बाबा सीधी करो मम काज आई हमरा वीडियो कॉल पर देख रहल बानी हमरा मुकेश महात्मा व्यास जी हमरा हजारों हजार रुपया पुरस्कार भी दिले बानी ऑनलाइन पुरस्कार ही नहीं खे नगद पुरस्कार हो बंदन अभिनंदन स्वागत बा आजीवन भर आशीर्वाद के कामना बा भगवान से यह प्रार्थना करो कि व्यास जी के पद प्रतिष्ठा दोनों बरकरार रहो क्यों पर ध्यान दी और ले ले आई हमरा सुधीर बाबू बहुत सुंदर कलाकार प्लेयर जोरी वादक हमरा हजारों हजार रुपया पुरस्कार दिले बानी बंदन अभिनंदन स्वागत बा भगवान से यह प्रार्थना करो कि ऑल राउंडर बन जाए
ठेकैतो बानी अब माई के दरबार में कहता लड़का कि ए माई जहाँ तू भजावत तारू वही जे हम चल जाता नहीं। मात्र 22-23 बरिस के उम्र में माई जहाँ तू भेजा देवेलू वही जे हमनी के चल जाइला। आज आवे में लेट कइले बारू माई हो। सरस्वती मैया परत बानी पैया सभा बीच होखिना सोहैया ए मैया चाचा सुरेश जी के परदानी पैया गा के कहे सुजीतवा गवैया ए मैया सुमिरन वंदना तने के कहल जाला। एगो गाई तो सुमिरने हो बस खड़ा होता नहीं तो तुरंत 1 मिनट में। एगो गाई तो सुमिरने हो, दूगो गाई तो सुमिरने हो, आ रात भर गाई तो सुमिरने हो। एकर कोनो ई मतलब ना कि हमनी के रात भर सुमिरने में दिन काट के भाग जाए का जी। लेकिन लड़का लोग आवेला बजावेला पढ़ेला लिखेला तो सबसे पहले माई के याद करेला ब्याजी मोछ देखत रहो। सुनबे कहनी है सुमिरन वंदना में कि सनेही जी बीच में जो आपका मोछ है ना नहीं है इसके लिए हम लाइक नहीं कर रहे हैं। अरे तारा लाइक करला के कौन जरूरी बा? इतना लोग लाइक करे खातिर प्यार दुलार देवे खातिर बढ़ले बारो त तू नहिए दो। उतना झड़ गइल हो व्यास जी। हाँ इतना झड़ गइल बा। मोछ ले लो हमरा काम में डिस्टर्ब ना। ए बबुआ बहुत ही सुंदर सुमिरन वंदना साफ सुथरा। पहले पैसा ले लिया आगा से केने से आगा से नरेश पासवान महेश पासवान हमरा महेश पासवान चाचा जी की ओर से 201 रुपया पुरस्कार प्रणाम नमस्कार। अवध पासवान जी की ओर से हमरा 201 रुपया पुरस्कार मिलल। बंदन अभिनंदन स्वागत बा आशीर्वाद के कामना बा। पहले के गीत संगीत में आए घड़ी के गीत संगीत में चाचा जी बहुत बदलाव भइल बा। ओने सुनबे कहनी कि का दो पहले के समियाना में आए घड़ी के समियाना में कितना अंतर भइल बा। एगो हमरा कोरस वाला भैया कहले कि यही जो समियाने बा इहो समियाने बा ना हो। ये तो हम पहला बार ऐसा समियाना देखे। चिन्ह तारलो तू ना चलो दियर से आइल बार तो चिन्हबो। ए बबुआ पहले के गीत संगीत चाचा जी कैसन रहे? पहले के हिंदी फिल्म के गीत रहे सुने लायक रहे तब ये घड़ी के लड़का लो सुने खातिर तैयार नहीं थे। शिवनारायण पासवान जी हमरा 101 रुपया पुरस्कार दिले बानी। बंदन अभिनंदन स्वागत बा आशीर्वाद के कामना बा। पहले के हिंदी फिल्म के गीत रहे कैसन चाचा सुने लायक रहे तनी सुन के देखी। ये दिल तुम कहीं लगता नहीं हम क्या कितना सुंदर पहले के हिंदी फिल्म के गीत। ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं हम क्या। अरे पगली और ही रहता कैसे बाबाजी दे हमें तुम बुलाओ मोहब्बत में इतना नाम को सताओ। अब पहले के ब्यास लोग भी गावत रहनी जैसे गायत्री बाबा भिखारी बाबा स्वर्गीय लाल बाबू दास हमरा बाबा सदैव बुजुर्ग स्वर सम्राट भरत शर्मा ब्यास जी
वो लोग लई लई दारी गावत रहनी त के तरे रुक जाइए बना दी दिनेश पासवान जी पटना हमरा हजारों हजार रुपया पुरस्कार दिले बानी प्रणाम नमस्कार बाबा अरे कोई के कोई लई बपरस अरे बीती गई ले कोई रे बरसो से पियर रे भइले ना हमर सरसोई संदेहिया हो राम से पियर रे डार्लिंग अजीत हाँ सीखा सीखा हो ब्यास जी भुवनेश्वर पासवान जी हमरा 151 रुपया पुरस्कार दिले बानी पटना से बंदन अभिनंदन स्वागत बा आशीर्वाद के कामना बा पहले के ब्यास लोग भी गावत रही कितना सुंदर पियर रे भइले ना हमर सरसों ओइसन देहिया हो राम पियर रे भइले ना लेकिन चाचा जी एक घड़ी के भक्ति गीत कैसन हो गइल बा कैसन एक घड़ी के भोजपुरी में भक्ति गीत तब बुलेट पजी जा हो बुलेट पजी जा हमके मंदिर घुमा दी एक घड़ी के भक्ति गीत बुलेट पजी जा हो बुलेट पजी जा हमके मंदिर घुमा दी बुलेट पजी जा ए चाचा जेकरा पास बुलेट रही है साली के बुलेट पर घुमाई है आ जेकरा पास अपने टूटल टेम्पू रही तो उस साली के पैंचे नु लगा दी पप्पू पासवान जी शाहपुर से लावापुर शाहपुर हमरा बाबा के दामाद बानी सबसे बड़का दामाद हमरा 501 रुपया पुरस्कार दिले बानी बंदन अभिनंदन स्वागत बा जीवन भर आशीर्वाद के कामना बा ए बबुआ लेकिन बड़ा ही सुंदर एगो मार्केट में गीत रहे शिल्पी राज पति बड़े प्रदेश में और तिया रोज रोज ऐसने स्टेशन के पास जाके परदेसी बलमुआ के इंतजार करतिया आ कहतिया कैसे ये खातिर कहनी भाव में कहत रहलो आबे के त सजा लो भाव तनी हमर गोर की मौसी देखी ये लड़का कहले बा कि सादा सादी मन नहीं खे लागत ना तनी बेयाजी भाव बना ली कि सबका के तनी निमन लागेला आ जब भाव बना लेनी तो ये लड़का कहता कि गोर लागत तनी ए गोर की मौसी मौसी बबुआ हई और लेनी तो तेरा मौसी लोग के लगन आई हटा ले तो तेरा छोटका मौसा से कम ना तो कुछ और कहत रहे छोरा कहत रहे शिल्पी राजी के भाव आई रहे मार्केट में कैसे कैसे अरे रोज रोज जाले तू तो पिया के नगरिया कोई ना आवस मोरा सबे मोरसैया दाई मारे उना घर सो मेरे सारे हमारो के ओही देश ले चल तेरे लिया रे पिया बाबा से ले जवना देश धर्मदेव पासवान असागरपुर हमरा 500 रुपया पुरस्कार दिले बानी बंदन अभिनंदन स्वागत बा वाह
मंटुंडा गोसपुर से 500 रुपया पुरस्कार दिले बानी। बंदन अभिनंदन स्वागत बा। इहे लइके सहारा लेते हुए बाबा गणेश जी के दरबार में लइका जाके कहता कैसे ले लो। हमरा चाची जी के माध्यम से पुरस्कार मिलल। बंदन अभिनंदन स्वागत बा। हजारों हजार रुपया के करण पंडित जी की ओर से हमरा हजारों हजार रुपया के बारिश भई। बंदन अभिनंदन स्वागत बा। गौरी के लाला नामा के करी सुमिरा सवा सवारी पके जलती पधारी बाबा रउए के चुनी प्राण हो। बाबा हम सुनले बानी देखले नहीं की अन्ना पढ़ले बानी। भगवान राम के पूजा भई लेकिन उनकर माई बाबू के पूजा ना भई। भगवान कृष्ण के भी पूजा भई लेकिन उनकर माई बाबू के पूजा ना भई। एगो गणेश जी के ऐसन परिवार बा कि एगो दूगो के छोड़ के आ मैं परिवार के पूजा हो काजी खाली परिवार के ना साथे साथे सवारियों के पूजा होला अस्त्र शस्त्र के भी पूजा होला। जननी के ना जीत बाबू डार्लिंग अजीत। हेलो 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 तनी मेनमा में तनी ट्रेबल डाल दे बबुआ हो यही सबनी के कहिले जा मंगल के दाता होई अरे बुद्धि के देवैया अरे पितर और भोले बाबा पार्वती बुद्धि के देवैया पितर और भोले बाबा पार्वती लाल किशुन बाबा के मझला बेटा मझला दामाद चिंटू पासवान सिंटू पासवान जी 1001 रुपया पुरस्कार दिले बानी। किसमोहन शाह जी हमरा हजारों हजार रुपया पुरस्कार दिले बानी।
राजेश पासवान जी 201 रुपया पुरस्कार दिले बानी बंदन अभिनंदन स्वागत बा ए बबुआ सने ही गाबे रहुए बा जाना हो मुसावा सवारी करके जल्दी पधारिए बाबा रहुए के चुमिले चरण हो संजीव भैया वो लोग रेडी हो गई भैया तनी जल्दी से मंच पर भगाए तुरंत 2 मिनट में भगा दिया अगर रेडी हो गई भैया तो मेकअप रूम से नर्तकी के तब तक एगो पचरा हो जाओ नर्तकी के हाँ नर्तकी आ जाए तब तक एगो पचरा जी मालिक बोलिए कृष्ण मोहन शाह हमरा लगातार पुरस्कार दे रहल बानी बंदन अभिनंदन स्वागत बा आशीर्वाद के कामना बा ए बबुआ ए घड़ी कलाकार ब्यास लोग के जितना के भी देखो तानी पहले पैसा ली कृष्ण मोहन शाह देखिए एक बार उझिल दी खाली 20 टकिया 50 टकिया दे के परेशान मत करो का जी ना कोनो बात ना कोनो बात उतने बूंदे बूंदे से तालाब भरेला जितना के भी देखो तानी जा हर देवी देवता के गोहरावता लो सुमिरन वंदना करता लो लेकिन छोड़ देता के करा लाभापुर वाली के यानी अपन माई के कहता रहो ठीक कहलो लेकिन तजुर्बा चेंज करो अपन माई और अपन बाबूजी से बढ़ के ए संसार में कोनो देवी देवता नहीं के काहे कि लिखल भी बा प्रमाण में मातु परमो गुरु पितु देवो भव माता पिता से बढ़ के संसार में कोनो देवी देवता नहीं के हमरा शिक्षा देनी है बेआ जी मोछ देख के तनी है हमहू एगो शिक्षा दे तनी रहुआ के तनी एकरा के तनी ग्रहण करो ब्यास बानी रहुआ उठते उठते मुंह दूसरे के चालू कर बने के फेर में रहता अरे जियो बनरा जियो केकरा कहता रहलो महंत के कहता महंत के अन्ना तो अपन चाचा जी के मत कहली वो चाचा लग जाता है हमार भाई मनोज पासवान जी के पुत्र भोलन पासवान जी पुरस्कार दिल बानी हजारों हजार रुपया के बंदन अभिनंदन स्वागत बा ए बबुआ तनी ध्यान दिहल जाओ अपन माई और अपन बाबूजी से बढ़ के संसार में कोनो देवी देवता नहीं खे यही सबनी के जहाँ भी जाइले तो 2 लाइन के अपन माई पर शेर कहिले जा कैसे आवा ओ घड़ी से तो ब्लैक एंड व्हाइट टीवी चलत रहे अभी अब रंगीन टीवी चालू हो जाए अरे वो तो लुक्की माल नजर आवती हो एक के बार में आग लगा देबो तू धीरे ए बबुआ धन हुए महतारी जे 9 महीना अपन बाल बच्चा के गर्भ में रख के पालन पोषण करके आ सयान को तारू माई माई हो माई के कतना बखान करी एकरे के अजीत बाबू कही जे हम साफे निप कर रख देला
बबुआ जब छोट रहेला तो कर चाल कर बबुआ जब खेले ले झोंटा धोई के झूले ले हंस देली माई गोदिया उठाई के कोरस तनी पाछे पाछे से बोलल हो तनी नाम बता दी गणपति सीमेंट स्टोर पंसल्ला चौक हरिश्चंद्र राय देखी हमरा 201 रुपया पुरस्कार दिले बानी बंदन अभिनंदन स्वागत आशीर्वाद के कारण बबुआ जब खेले ले झोंटा धोई के झूले ले नारायणपुर डेढ़पुरा से हमरा मनीष पासवान जी हमरा हजारों हजार रुपया पुरस्कार दिले बानी प्रणाम नमस्कार बा हंस देली माई गोदिया उठाई के कोहेले अनारी धनबारी महतारी जे हमके उपोसली माई आधा पेट खाई के अपने आधा पेट माई खा के आ बाल बच्चा के पोस पाल के सयान कर देता सोली ब्यास जी हमरा हसनपुर बखरी से लगातार पुरस्कार दे रहल बानी हजारों हजार रुपया के बंदन अभिनंदन स्वागत आशीर्वाद के काम तब मैडम जी खड़ा हो जा खोल एगो हम 2 लाइन के पचरा गाई मैडम जी खातिर कि तनी झलका के तनी मार दी है भैया सिटी के ना मारे नाल के टोन बा देखी कौन सिटी बा अजय पासवान जी गौसपुर से हमरा पुरस्कार दिले बानी प्रणाम नमस्कार बा हिलावो हिलावो तनी बनावो तो कमलेश्वर पासवान जी गौसपुर निवासी जन धरती पर गीत संगीत गा रहल बानी संजीव भैया धन बानी रवा तनी हमरा मंडली में आई हम बोलाई बारी बारी से सब लोग के हम चिन्ह तनी जानत तनी सब लोग के हम बोलाई तनी जोरदार ताली बाजे के चाहिए जे कि हमनी के प्रोग्राम में लिख के भी नहीं आवे के चाहत रही आ संजीव भैया कहने कि ना बाबू आवो खाली गांव नगर में हमरा घूम के देखो तनी जोरदार ताली बाजे के चाहिए जब गला में माला डालो ए बबुआ लेकिन पचरा के भावा के तरे तनी में हां घरवा माई के अरनी में दुअरवा हो किनी में तरवा विजेंद्र पासवान जी हसनपुर बखरी हमरा गार्जियन बानी त तनी जोरदार ताली हमरा बड़का भैया खातिर मुकेश भैया तालिया तालिया यही तरह आशीर्वाद प्यार दुलार मिलत रहो हमनी के ये भगवान से प्रार्थना करो बड़का बाबू मेन पूंजी लेके भागता नहीं लाई कहे के बा कैसे मैडम जी तनी में हो घरवा माई तनी में तुरवा तने जता हेलो ए जता को अन्नी मिए हो मनोज कुमार जी हरौली से 101 रुपया पुरस्कार दिले बानी प्रणाम नमस्कार बा अरे हो किनी में तरवा
देवी माई के लागल दारा बरवा हो कि निमिये तरवा लागल दारा बरवा हो कि निमिये तरवा तरवाना और बा कैसे तो निमिये ससुरवा माई के अरे निमिये नई हरवा हो कि निमिये तरवा तो निमिये ससुरवा माई के निमिये नई हरवा हो कि निमिये के लागल बारा बरवा हो कि